जय जोहार संगवारी हो, बड़े मन ला प्रणाम अउ छोटे ला प्यार। त अभी सुबह हो गए, मतलब सुबह के 8 बज गए हे, अभी सो के उठे हन। अरे अम्मा दे दिए हे चाय हमन ला, अरे अभी पियत हे। तो चला चाय वाय पी लेथन। अउ रानी पता नहीं कति बर हेवय, वो उठ गए हेवय अउ कति चल दे हेवय, बाहर में होही। परी लल्ला भी उठ गए रहिस हेवय अउ उठ के पूरा फिर मोबाइल कोचकत रहिथे, ओमन ह देखत रहिथे, जल्दी उठ जाथे ओमन ह। अउ नन्हे अभी सोत हे, ओकर पापा भी सोत हे। अउ चला फिर चाय पी लेथन, ओकर बाद फिर कहाँ जाबो? ये संगवारी हो, अभी हमन जाथन नन्हा बर काजल लेहे, सुहाग भंडार कथे ना। नन्हे, नन्हे मुन्ने, ओए, का पहिने बेटा आज तैं? दिखा तोर कुर्ता पैजामा ला। धोती पैंट ना। धोती पैंट ने? घर में आके दिखाबे, ठीक है? दी मेरे खड़ा कर दे। मत कर, कर। नहीं, नहीं, नहीं। ए। ये ददा रे धोती, ये ददा रे धोती। चल, चल। तो संगवारी हो, अभी शाम के टाइम हो गए अउ सो गए रहेन। इतने बड़े फिर ना? सो के फिर उठे हन, तो फिर काम वाम करेन, पानी वानी, बर्तन वर्तन। ये करिस हे सबला, हमन नहीं करे हन। अउ ओकर बाद फिर हमन का बनात हन, मैं आप मन ला दिखात हूँ बैक कैमरा से। तो ये दे मोर भाई ह बनात हेवय सलोनी, मैं बेले हव तो ये काटत हेवय। नाटक करत हे। नाटक करत हे अरे। हैं? देखो बाप रे। अब ये देखत हेवय हमन ला, एमन का कर रोज रोज तमाशा करत रथे कहिके। तमाशा करते रहते हैं रोज रोज रोज। ये पायल पहिने हे। छन छन छन। और भाई साहब, सब बढ़िया? बढ़िया। बढ़िया, बढ़िया? बढ़िया, बढ़िया। तो कल चल रहे हो आप? कहाँ? हमारे साथ? शायद। शायद। अच्छा। शायद मेरी शादी का ख्याल खाथे। का हो नन्ही? तोला नहीं दिखाथे। ये देखो, देखो नन्हे को, देखो, इसका धोती बोती कहाँ गया? डायपर वाला बाबू का काजर वाजर सब ला खा डरथे पूरा। आँखी में भी लगे रहिस हे, माथा में भी लगे रहिस हे। सब ला मिटा डरथे, देख ना, पगला, पगला है, पगला, नन्हा पगला, नन्हा पगला। भात। हाँ, एदे अम्मा एती बर बनाथे खाना, त कहाथे मैं रांधत हवं एती भात कहाथे। आवा संगवारी हो, खाना खाए। आवा संगवारी हो। सलोनी खाय ल कहि दे। ए देला तो देख, एहू बनाही का रे? तू बनाबे? तू बनाबे, तू बनाबे, तू बनाबे। देखी ना तगही नानू। कैसे भाग गए हैं? कैसे भाग गए? बेलत रहिसे। बेलत रहिसे, बेलत रहिसे तो भाग गए। मत बना, बंद कर। हाँ, चल, नहीं बना ले। हाँ, बंद कर दे। ए ले, बंद कर। अरे, उसने नहीं करा। बंद कर। अरे, ए ले, बंद कर दे, चल, ठीक। हाँ। देखा संगवारी हो, कैसे बेलत हे, दे। कैसे, कैसे, कैसे बेलता है लड़का, देखो। ये देखे बर हे मोर मम्मा, का का करथे, का का करथे, मालूम मम्मा ला। मस्त बेलिस ना, देख। इसे बोलते हैं भाई का एक्सपर्ट। होटल में काम करत रहे का रे? हाँ, अविनाश होटल में। हमर ए नाम के कोई होटल ही नहीं है। हवय। कौन मेरे? ए, तखतपुर में। अच्छा, तखतपुर कौन खोले? मैं। क्या खोले? हाँ। पहली काबर नहीं बतात, खाए ल आतेन उहें ला फ्री में। ना, सलोनी एक नंबर बनाथा। पहली ये सलोनी खा के देखबो, ओकर बाद फिर जाबो। हाँ, देख, ये देख, गोल तोर ले अच्छा बने हे। बोल, अच्छा बने। ठीक। अब दे दे इसने अम्मा। खाबे ना, नता है। बस ना, सब तोर मामा का बनाथे? ए गोलो माली, तोर मामा का बनाथे? ए ददा, ए ददा। चल। त ए दे, ए ह सेकत हेवय। एक पइत दे निकाल डरे हे, दूसरा पइत दे डाले हे। हाँ, वही तो डाला है, पतला होगा। पतला होगा। चल, ठीक है। ठीक है। बेले ल आथे त? तोर ले ज्यादा। अरे दादा रे। हमन टुरा अन त टुरी असन। हाँ, तो नहीं करा, धरा करा। ले, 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 कर, कर, कर। नन्हे, का खाथस? का खाथस? हैं? देखे, मुंह जूठा देरी नहीं होय। अब खवाई स्टार्ट। अम, अम। दे बेटा, दे। ए ना, नहीं दे। ये। संगवारी हो, मैं हरव तुहर मन के कटप्पा मामा, अउ आप मन ला संगवारी हो मकर संक्रांति के बहुत बहुत शुभकामनाएं। भगवान महाकाल आप मन के हर मनोकामना ला पूर्ण करे संगवारी हो। अउ अभी संगवारी हो 6:30 बज चुके हे, अउ मैं ह सबेरे ले नहा लिए हव। अउ कहाँ जात हव मैं ह? जात हव संगवारी हो, मैं ह कोरबा, मैं जात हव, बाबू जात हे, अउ एक झन अउ जाही, अउ कोन जाही, ओ आगे म बताबो आप मन ला। ठीक हे संगवारी हो, त वीडियो म बने रहिहा, अउ अपन मया दुलार इसने बनाए रखा संगवारी हो। अब चला, चलथन, गाड़ी के कवर ला निकाल दिए हे बाबू ह, है ना संगवारी हो। त चला बने रहा मोर साथ कोरबा टूर। संगवारी हो, जेन कहे रहे एक झन अउ जाही कि तेन मोर मितान हे। जय जोहार संगवारी हो। ए हीरो। पापा की जगह नहीं। पापा की जगह जा। अरे, जगह कर दे। चली रुकी नहीं है। हाँ, चल। त बहादुर, ओए बहादुर, पकड़ो, ला परी, लाओ ला। ए, देख एक पंगत लग गे हे चारों भाई बहन के। परी, का खात हस? परी? ए। तय है उस्ताद। ए। यह देखी सब तरीका। संगवारी हो, हमन डलवात हन डीजल एकरा, नगर निगम के ये पेट्रोल टंकी हरे, ये हले पूरा लगे हे। जय बजरंग बली। संगवारी हो, ये देखा। पहुंच गए अभी हम रतनपुर माँ लखनी देवी के दरबार में। ऊपर देखा बजरंग बली जी की मूर्ति, भव्य विशाल मूर्ति। तो संगवारी हो, हमन ह अभी हवा डलवाए रुके हन रतनपुर म। रतनपुर बाईपास। गाड़ी के हवा थोड़ा कम हो गे रहिस हे, तो हवा डलवाए बर रुके हन। अब हो गे कंप्लीट, तब जाबो हमन ह। लगा थे। नजारा देखत हे। अब हमन पहुंचने वाला हन पाली, पाली, कटघोरा पाली। सड़क मन थोड़ा उबड़ खाबड़ हे, फिर बन जाही त अच्छा रही, मस्त। चलो फिर आगे एकदम जाते हैं। जंगल पहाड़ सब ला देखत, नजारा बहुत अच्छा है, बस रास्ता थोड़ा सा खराब है। संगवारी हो, रास्ता हमन रुके हन रसगम्मा गांव के नाम है, मतलब पाली अउ चैतमा के जस्ट आगे है ये गांव ह। अउ हमर चाचा रहिथे इहें, चाचा ल तो जानत हवा, है ना? तो उहें नाश्ता करत हन। का खात हस रे? चीला। का चीला है बे? का चीला है? चाउर चीला है। लेकिन नहीं करवात हन चेंज। कुछ नहीं बदले हे गा, देखत हो। चलो, चलो। अमिता। अरे, ठीक है। एती जाबो। अही कोती जाबो। ए जा है, दे। ये जाही ना का? पीछे कर। तो संगवारी हो, ये हरे कोरबा के हसदेव नदी। ए तरफ ले पानी दिखा दे, पानी ला थोड़ा धीरे कर। हमन रुके हन संगवारी हो एनटीपीसी मेरा पान खाए बर। तो ओदे बाबू ह लेवत हे पान, अउ एदे नाना बली अउ मितान के मस्ती, वही के लेगी नाना बली ह मितान ला। पिटैया। लेग जबे त अउ एक ठा पान। ठीक है संगवारी हो, तो ये जगह पान खाए के बाद फिर हमन ह निकलबो। पान खा लेथन संगवारी हो। हाँ। पान खाए के मन करत हे, मौसम भी मना हे, पानी गिर सकत कभी भी। अरे संगवारी हो, हमन आ गए हन कल के कोरबा ले, अउ खाना वाना खा लिए हन। काहे मौसम ओइसने छे, पानी गिर रही तइसने, त खाना वाना खा के दे बैठे हन संगवारी हो। त संगवारी हो, आज हमर सब्सक्राइबर मन के जन्मदिन हे, तो ओमन ला हमन ह जन्मदिन के बधाई दे लेबो। अउ जेन त एहा सिर्फ कोरबा पहुँचिस हे मन ना, तिहे तक वीडियो हे, ओखर बाद हमन के घर पहुँचिस हे, ओखर वीडियो ह दूसरा वीडियो म ही आही संगवारी हो। त संगवारी हो, रामेश्वरी मंडावी के जन्मदिन हरे, तो ओला जन्मदिन के बहुत बहुत बधाई अउ शुभकामनाएं। भगवान महाकाल ओखर हर मनोकामना ला पूर्ण करे। अउ झरना वर्मा के तक जन्मदिन हरे, तो ओला जन्मदिन के बहुत बहुत बधाई अउ शुभकामनाएं। भगवान महाकाल ओखर हर मनोकामना ला पूर्ण करे। अउ दीपांशु रात्रे के तक जन्मदिन हरे संगवारी हो, तो ओला जन्मदिन के बहुत बहुत बधाई अउ शुभकामनाएं। भगवान महाकाल ओखर हर मनोकामना ला पूर्ण करे। अउ राजेश्वरी डहरिया खूंटे के भी जन्मदिन हरे, तो ओला जन्मदिन के बहुत बहुत बधाई अउ शुभकामनाएं। भगवान महाकाल ओखर हर मनोकामना ला पूर्ण करे। ईशा रात्रे के भी जन्मदिन हरे संगवारी हो, तो ओला जन्मदिन के बहुत बहुत बधाई अउ शुभकामनाएं। भगवान महाकाल ओखर हर मनोकामना ला पूर्ण करे। अउ कुशाल पैकरा ला बहुत बहुत धन्यवाद, दिल से आभार, एतका मया दुलार दे बर। त संगवारी हो, वीडियो कइसे लगिस हे, कमेंट करके जरूर बताहा। अउ अपन मया दुलार अइसने बनाए रखा संगवारी हो। तब आप मन हमला देवा विदा, आप मन से फिर मुलाकात होही संगवारी हो दूसरा अच्छे से वीडियो के साथ में। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।